हाय बहनों, नमस्ते, प्रणाम। कैसी हैं आप सब? स्वागत है आपका हमारे अपने यूट्यूब चैनल में। आज हम आपको एक बहुत ही सुंदर, बहुत ही पुराना सोहर गीत सुनाने जा रहे हैं। तो आइए सुनते हैं बहुत ही पुराना प्यारा सा सोहर गीत। जेठ ही मास दुपहरिया सूरजू तपकई हो। जेठ ही मास दुपहरिया सूरजू तपकई हो। बहनी घमावा घा माइल एक जोगिया दुआरे हमरे आवई हो। बहिनी घमावा घामाइल एक जोगिया दुआरे हमरे आवई हो। हमरे दुआरे शीतल छैया तबह ये बयरिया हो। हमरे दुआरे शीतल छैया तबह ये बयरिया हो। जोगिया से ही तरा बैठ छहावत हमवा निवारई हो। सुथिया से ही तरा बैठ छहावत घमवा निवारई हो। बैठई जोगिया छहावत घमवा निवारई हो। बैठई जोगिया छहावत घमवा निवारई हो। बहनी घुसे लागे घरवा के ओरिया कहाँ सब लोग बाटे हो। हो बहनी घुसे लागे घरवा की ओरिया त कहाँ सब लोग बाटे हो। सस मोरे गैली नहीं हरवा त ननदी ससुरवा हो। सस मोरे गैली नहीं हरवा त ननदी ससुरवा हो। जोगिया जे कर में बारी बियहिया तपिया परदेस गए हो। हो जोगिया जे कर में बारी बियहिया तपिया परदेस गए हो। इतनी बचन सुने जोगिया त झपटी महल गए हो। इतनी बचन सुन जोगिया पलंग चढ़ी बैठई हो। जोगिया खोले लागे अपनी गठरिया त हरवा निकालई हो। हो बहनी खोले लागे अपनी गठरिया त हरवा निकारई हो। तुही मोरी रनिया सिरनिया त सूरत सुभावनी हो। तुही मोरी रनिया सिरनिया त तुही सुंदर रानी हो। रनिया पहिरऊ हमरऊ हरवा नयन भरी देखित हो। रनिया पहिरऊ हमरो हरवा नयन भरी देखब हो। गल में हरवा रानी पहिरत जोगिया निहारई हो। गले में हरवा रानी पहिरत जोगिया चितवई हो। जोगिया आबई है घरवा के लोग त जियरा बचावऊ हो। जोगिया आबई है घरवा के लोगवा त जियरा बचावऊ हो।
घरवा में की न खिड़की त दूसर दुआरिया हो। घरवा में की न खिड़की त दूसर दुआरिया हो। रानी कैसे जियरा बचाई ते आवे घरवा के लोगवा हो। रानी कैसे जियरा बचाई ते आवे घरवा के लोगवा हो। हथवा में लैला जोगी बाटत आवरो बटहारा हो। हथवा में लैला जोगी बाटत आवरो बटहारा हो। जोगिया धैलिहा बनियावा के भेसत जियरा बचावहु हो। जोगिया धैलिहा बनियावा के भेसत जियरा बचावहु हो। देश विदेश घूमे आए त सब का ठग आए हो। देश विदेश घूमे आए त सब का ठग आए हो। बहिनी नानियो मर के बहुरिया त हम का ठगलिस हो। बहिनी नानी उमर के बहुरिया त हम का ठगलिस हो। इतने में आवे सासु ननद तो दरवाजवा खोलावई हो। इतने में आवे सासु ननद तो दरवाजवा खोलावई हो। बहिनी छुपी गए जोगिया नीचावा त रानी उठी खोलाई हो। बहिनी छुपी गए जोगिया त नीचावा त रानी उठी खोलाई हो। तुही मोरी बहुहर से बहुहर तुही ने गुने आगर हो। तुही मोरी बहुहर से बहुहर सरब गुने आगर हो। बहुहर जोगिया के लई के आवत बाहर निकारहु हो। बहिनी जोगिया क्या लैके बहरी आवत बाहर निकारहु हो। इतने में आवे गौआ के लोगवा त जोगिया के मारई हो। इतने में आवे गौआ के लोगवा त जोगिया के मारई हो। बहिनी जोगिया त उठ गई भागत हरवा फेंक दिहिस हो। बहिनी जोगिया त उठ गई भाग गठरिया अपन फेंक दिहिस हो।